हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, हमर कार्यक्रम म लगातार नवा नवा पहुना आवत रहिथे अउ हमर आज के पहुना हे अभिनेत्री पूनम साहू जी। हमर बीच उपस्थित हे, लगभग 300 से 400 गीत म अभी तक काम कर चुके हे अउ फिल्म में घलो अब अभिनेत्री बन गे हावे अउ इंखर पिक्चर घलो अवइया हावे। तो पूनम, आपके हमर ये कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लगातार काम बुता चलत हे? हाँ, अभी चलत हे। अभी हमन के आजे से रिहिस शूटिंग, लेकिन ये पानी बरसात की वजह से ना कैंसिल हो गे, फिर ये दे आपकी स्टूडियो आए। मतलब अभी कहना चाहिए कि फ्री नहीं हो? नहीं, अभी फ्री नहीं है, कंटिन्यू। कभू भी कुछ भी कार्यक्रम बर जैसे बुलाना रही तो अपॉइंटमेंट नहीं लागी, ऐसे हवे? ऐसे नहीं है, हाँ, ऐसे नहीं। हमर जनता मन के लिए हमन तो हमेशा फ्री रहथन, ऐसे बात नहीं है। लेकिन का है, हमन ला भी हमर कंटेंट देना बहुत जरूरी रहथे। तीन चैनल है, तो मैं कहे महीना में एक चैनल में दो गीत दे ला पड़थे, तो थोड़ा से, हाँ, बिजी रहे ला पड़थे। तो जैसे आप अभिनय के क्षेत्र में काम करे हो, तो कैसन कैसन ढंग से जोन गीत है जेमा आप मन ह अभी तक काम करे हो? मैं हर प्रकार गीत में काम करे हूँ, सैड सॉन्ग है, काबर कि किशन सेन ला तो सैड सॉन्ग के ही नाम से ज्यादा जाना, मतलब हमर जो जनता है जानथे, तो सैड सॉन्ग भी करे हूँ, पति पत्नी के वाला भी करे हूँ, रानी हाँस दे जो हमर बहुत फेमस होइस हे गीत हा, सब प्रकार के गीत करे हूँ मैं। हाँ। गाना भी गाथो आप? नहीं, नहीं, सिंगिंग नहीं करो। मात्र अभिनय कर? बस, हाँ, सिंगिंग नहीं करो, लेकिन मैं जनता मन यही बोलथे कि पूनम साहू सिंगिंग करथे, लेकिन मैं नहीं करो सिंगिंग। हाँ। तो जैसे बहुत कन गाना हिट होए हवे, हाँ। आपके अभिनय में, हाँ। कौन कौन से गाना है? रानी हाँस दे, मोला ले जा भगा के, कैसे भुलाबे, बहुत सारा गीत है हमर। हाँ, नीली नीली आँखी, तिरछी नजर, जो कि 30 मिलियन, 40 मिलियन है। हाँ, हमर जनता भी इतना हमर मया दुलार देथे, हमर गाना भी बहुत अच्छा चलथे। अब कौन कौन तरह के गाना में आप काम करना पसंद करते हो? मोला हर प्रकार के गाना अच्छा लगथे, बस हमन ला ना जनता मन कामा देखना पसंद करथे, बतात हूँ आप ला भैया। एक पति पत्नी के जो नोक झोंक होथे ना परिवार वाला, ओमन अउ एकदम ठेठ हमन बनाथन, एकदम देहाती वाला, जो गाँव में पहिरथे साड़ी, है ना, जैसे गमछा बोलथन हमन ना, किशन जी गमछा उमछा जब लटकाही ऐसे पहिरथे ना, वो सब चीज में हमन ला ज्यादा पसंद करथे हमन पब्लिक। तो शुरू से आप सोचे रहे हो कि मैं अभिनेत्री बनूं करके? ऐसे कुछ नहीं सोचे रहे हूँ, काबर मोला तो रायपुर 12-13 साल हो गए मैं पढ़ाई की वजह से यहाँ हूँ। हाँ, बाकी ऐसे कभी नहीं सोचे रहे हूँ मैं कि ये लाइन में आ जाऊँ कहिके। लेकिन किशन जी कहीं कहीं मोर सपोर्ट भी करिस। जब किशन जी ला मैं मिले हूँ तोर सुरता मा, मोर पहला गीत है वो, हाँ, बहुत सुपर डुपर हिट होइस, वहाँ से मोर नाम बनिस हे। किशन जी के साथ जानिस मोला, खैर तो कोई नहीं जानत रहिस हे, एक दू जन बस जानत रहिस, जैसे लकी सुंदरानी हो गए, वो सब एक दू जन जानत रहिस हे, बाकी कोई नहीं जानत रहिस हे। लेकिन किशन जी के साथ जब मैं काम करे हूँ तोर सुरता मा, पहले ही गीत मोर ओकर साथ हिट होए। कतेक साल से ये क्षेत्र में जुड़े हो? मोला 2-2.5 साल, 2.5 साल हो गिस होही। अच्छा, का होथे कि हमला एकाएक कोई एल्बम में काम तो नहीं मिल जाए, कुछ ना कुछ लक्षण होथे, डांस आथे, या कोनो न कोनो हम मंच से जुड़े रहथन, या कॉलेज फंक्शन में हम कुछ करत रहथन, ऐसने कुछ होइस कलाकारी में कि डायरेक्ट एक डायरेक्ट मोला मिल गे एल्बम में? हाँ। सिलेक्शन कैसे होइस आपके? सिलेक्शन कैसे आप ला किशन सेन देखिस अउ अपन एल्बम में ले लिस? एक्चुअली ना किशन जी के प्रोग्राम रहिस हे, तो रिंकू राजा है, भैया है वहाँ, तो मोला बोलिस कि किशन जी के अभी दबा बल्लू निकले जो सिंगर, ऐसे कि तो मैं दबा बल्लू नहीं सुने रहे हूँ ओकर गीत ला, मैं जानत भी नहीं रहे हूँ। तो फिर बोलिस कि किशन है ना जो दबा बल्लू ओकर नाइट शो है, तो चलना है का, ऐसे कि मोला रिंकू भैया बोलिस हे, मतलब एकदम भाई बहन टाइप के हन हमन। तो मैं बोले हूँ नहीं जाऊँ ऐसे कि तीन-चार बार तो मना करे, ओकर बाद चौथा बार में फिर बोलिस मोला कि इनवाइट करे हे, चलबे का कहिके, तो मैं कहे चल ठीक है। फिर वहाँ से मोर पहचान होइस किशन जी से। ओकर बाद फिर किशन जी मोर पूछिस हे गाना वाना करथा का कहिके, तो मोर एक दो ठो गाना निकल चुके रहिस उस समय, जो मैं हिट नहीं रहिस, एकदम नॉर्मल गीत रहिस। किशन से काम करे के पहली वो गाना निकल गे रहिस हे। हाँ, एक दो गीत मोर निकल गे रहिस हे जो कि हिट नहीं रहिस हे। हाँ, लेकिन जहाँ किशन जी के साथ मैं काम करे हूँ तो मोर वहाँ से फिर एक ही गीत में मैं हिट हो गया हूँ, तोर सुरता में, जो कि बहुत पॉपुलर हो रहिस तोर सुरता, वहीं से हिट हो गया हूँ फिर। मतलब ऐसे है कि किशन जी से ओकर दबा बल्लू जोन गाना हिट होइस, ओकर बाद मिले तो डर नहीं लगिस कि दबा बल्लू गाना में तो किशन सेन के चारों कोती अब्बड़ हो हल्ला होवत हवे? नहीं, नहीं, ये का है, सबके सोच के ऊपर डिपेंड करथे ये चीज हा, और हम वो शब्द ला समझे हन, काबर के दबा बल्लू बोलत हे, त हम एक गांव के रहने वाली हन, है ना, तो खेती किसानी जाथे, नांगर ला बोलथन दबा के हल, बस में बैठथन, हम शुरू से बस में बैठथन, तो दबा के, दबा, दबा, एती बर दबा, ऐसे कथे ना, तो कहीं न कहीं किशन जी वो शब्द ला उठा के वो गीत ला बनाए गए हे, तो वो चीज के तो बिल्कुल हमला गलत नहीं लगिस। तो हम किशन जी के साथ काबर, पॉपुलर सिंगर भी हो गे रहिस हे, तो सब काम करना चाहत रहिस हे, तो हम तो बिल्कुल ओकर साथ काम करना चाहत। मतलब पॉपुलर सिंगर के साथ जुड़ के पॉपुलर होना रहिस हे? नहीं, नहीं, ऐसे नहीं, वो तो पॉपुलर इंसान ऐसे नहीं है। किशन जी पॉपुलर पहली से हो गे रहिस हे, जैसे मैं ओकर साथ काम नहीं करत रही हूँ, लेकिन कहीं ना कहीं एमा जनता सपोर्ट, जब तक जनता पब्लिक हमला सपोर्ट नहीं करी तब तक हम कुछ नहीं कर सकन एमा। पब्लिक में जाथो, हाँ। जनता के बीच में जाथो, हाँ। वो स्टार के क्रेज आप अनुभव करथो? हाँ, मतलब कहीं न कहीं हर जगह के सपोर्टिंग रथे, ऐसे बात नहीं, कहीं न कहीं किशन जी के नाम भी चलत रहिस हे, ओकर वजह से भी हो गए। प्लस हमन की जोड़ी ला भी बहुत मया दुलार दिस हे, जोड़ी ला बहुत पसंद करथे हमन के, तो मैं कहीं ना कहीं जनता भी ला देथव अपन जो भी आज मैं हव सफलता, अउ किशन जी ला भी देथव मैं हा। कोई भी फिल्म के या कोई भी गीत के, विशेषकर गीत के जब सिचुएशन आथे, तो वो सिचुएशन में अभिनय करे बर आप कतका तैयारी करथा, वो का फीलिंग होथे आप ला? अब जैसे हमन के आज शूटिंग रहिस हे, तो कम से कम हमन एक हफ्ता ले नहीं सोए हन, झूठ नहीं बोलन कि हमन के कैसे शूटिंग होही, अभी बरसात होथे, हमन के इतना ऐसे लगही, वो लगही, मतलब बहुत ज्यादा हमर गाना चाहे पिक्चर क्यों ना हो, अभी ये पिक्चर है ना, तभी एकर इतना हमन ज्यादा व्यस्त हन, हर जगह प्रमोशन करत हन, हमन खुद इंटरव्यू वाला ले अभी अउ बुलाए हन, हमन खुद अपन से बुला के इंटरव्यू देथन ताकि हमर पिक्चर के प्रचार होए। हमर हर चीज में, चाहे एल्बम होए, चाहे गाना होए, चाहे कोई चीज से रिलेटेड होए, हमन मेहनत ए चीज में करथन। काबर के आप हमला खड़ा कर दे हो, जैसे भारती दीदी है, हमला पिक्चर में ले ले, अब ओकर फर्ज नहीं बने कि हम कैसे पब्लिक ला अपन तरफ खींच सकत हन, है ना? तो ओकर वजह से हमन ये सब चीज प्रमोशन वगैरह में लगे हन, बाकी हाँ। तो आप ला लगथे कि जब हम कोई प्रोजेक्ट में जुड़े हन तो वो प्रोजेक्ट के हमला बहुत ज्यादा प्रमोशन करना चाहिए? हाँ, मेहनत तो करे पड़ी जब तक तो ऐसे तो नहीं है कि 300-300 गाना में काम कर चुके हैं तो काबर ये प्रोजेक्ट, हमारा काम तो हो गए, तो काबर हम ये प्रोजेक्ट के प्रमोशन करें? नहीं, नहीं, ऐसे हम कभी नहीं सोचन, किशन जी भी नहीं सोचन, मैं भी नहीं सोचा हूँ। काबर हमन तो मेहनत, जैसे दे भारती दीदी के लेत हो ना, मैं अभी वो हमला लगा दिस हमन के ऊपर पैसा, लेकिन हमन के फर्ज बनथे कि हम ओकर पिक्चर प्रमोट करन, है ना, जगह जगह जाके हर चीज हमन सोशल मीडिया में डालन, ताकि दीदी तो हम लोग बना दे, लेकिन आगे चल के काम तो हमी ल मिलही, दीदी ल तो नहीं मिले। अब हमन ला प्रोड्यूसर डायरेक्टर देखही, हमर काम पसंद आही, पब्लिक मन ला, जनता मन ला, डायरेक्टर प्रोड्यूसर जो भी है, है ना, वो मन ला पसंद आही तो हमी ला काम मिलही, भारती दीदी ल तो नहीं मिले। हमन के काम अच्छा रही तो हमला मिलही। तो अभी सुने हो जीरो बनही हीरो में काम मिले हवे, हाँ। कैसने ढंग से काम मिले है? का रोल करे हो, कौन टाइप के? ये तो अभी सस्पेंस कर दे हन। हाँ, ये सस्पेंस है कि काबर अभी खुलासा कर देबो तो जनता मन ला पता चल जाही कि तो ये तो बता दे कि पूनम ला एकदम रोमांटिक मूड में देखही कि कॉमेडी मूड में देखही, कुछ तो हिंट देबे, तब तो पब्लिक हा, हाँ, हाँ। पूनम ला ये टाइप के देखे बर आना है, ये तो सोचही। मैं रियल लाइफ में जैसे हूँ ना, वैसे और पिक्चर में भी दिखाए गे चंचलता। चंचल हस? हाँ, चंचलता। मोला तो लगबे नहीं करत अभी स्टूडियो में बात करत। नहीं, नहीं, थोड़ा सा मोर ना तबीयत ठीक नहीं है, सर्दी खांसी थोड़ा से, तो ओकर वजह से ज्यादा मस्ती नहीं नहीं, तो मैं सुने हूँ कि कलाकार कैमरा के सामने आथे त तबीयत घलो भुला नहीं, नहीं, ऐसे नहीं है। मोर तबीयत ठीक नहीं, ओकर वजह से थोड़ा नहीं, लेकिन मैं जैसे रियल लाइफ में हूँ, वैसे पिक्चर मतलब रियल लाइफ में पूनम हा बहुत मस्ती करथे। हाँ, चंचलता हूँ मैं, वैसे पिक्चर में भी मोर चंचलता के रोल दे गे हे। हाँ, बाकी सस्पेंस कर दे हन कि का है ओमा, बाकी जनता मन ला भी बता दूँ कि टाकीज में का देखे ल जाही। नहीं, वो तो सही है। हाँ। तो ये एक हिंट है संगवारी हो कि आप मन पूनम के जैसे व्यक्तित्व है, वही ढंग से इनला डायरेक्टर महोदय काम घलो करवाए हावे। तो बहुत बढ़िया एकर मूवी है, मतलब देखो ना तो पूनम के एक्टिंग भी देखे मिली। अउ कैसने अब अभिनेत्री के रूप में, फिल्मी अभिनेत्री के रूप में कदम रख डरे हस, तो का सोचथव कि कैसन कैसन ढंग से मूवी हमर करा आना चाहिए, हम कैसना मूवी में हम काम करना चाहबो? अब मैं इतना बस बोलूँ, जैसे जनता हमला इतना मया दुलार दिही, अगर ओमन के आशीर्वाद रही, तो मैं सब प्रकार के पिक्चर करना चाहूँ। जैसे हमर मिट्टी से जुड़े हुए, हमर मिट्टी से जुड़े, काबर हमन ला अभी बताओ ना, जो मिट्टी से जुड़े हैं ना, वही चीज हमला पब्लिक देखना चाहथे। तो मैं चाहत हूँ कि इंसान ला ऐसे नहीं कि ये पिक्चर नहीं करा, वो पिक्चर नहीं करा, ऐसे, लेकिन हाँ, साफ सुथरा छवि के रहना चाहिए। हमर कहीं ना कहीं एक दूसरे जो रहथे, वो मिट्टी से जुड़े होना चाहिए, शब्द जो रहथे, बस मैं यही बोलना चाहूँ। तो पूनम, आप हमर कार्यक्रम में आए और अतक बढ़िया हमर मन सन गोठ बात करे, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप ला भी बहुत दिल से धन्यवाद भैया कि आप मन मौका देव आप मन के स्टूडियो में आए बर, तो आप मन ला दिल से धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम मन ला लगातार देखत रहो, मया देवत रहो, सब्सक्राइब हमर चैनल ला करत रहो। और अइसने हमन नवा मेहमान संग फिर हमर कार्यक्रम में उपस्थित होबो। तो आज देवो विदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।